फायदो लेलेर छ। ओर सारू तम से आछेती चालो, भाव भक्तिर मार्गेम चालो। आयेवाळे काळेम तम समजा सवार ई जे काई आवगो, हमार आडे साहेब को आपणेन कि हमारो आकाश भाऊ लाल लाइटेम जर काई बेसगो, तो तमारी जे काई सवलत छ, मन तो असो तुरी देखारी छ, तमेन कतरीक तुरी होच करन। अभी तुरी छ, पण आंगे साल जर समजा मिनिस्टर वेगो नी, आता साटा, केळा, गौर बगीचा बगीचा वे जाय। तो हर वाते तमे हमारा पहिला भाऊ साहेब को, भाऊ साहेबेर वाते लेन चालो। मार माता भगिनी, तम से लक्ष्मी छो, तम छोकरो हमार घरेर शान छो। तम जर तो घर वनवासी पड जावस। तो बाई एक घरेर, आपण कतराई जर हिंड हांडन आय, खायेन जर न मळी, बाई जर बाटी न कीदी, तो काई कामेर छे का? मनक्या तो बाटी जायनी, मनक्या खाली वाता आवच। असो करोच, वो असो करोच। ई वात जास्त मनक्यान कळच, पण बाई घरेर शान छ। बाईन सरकार, जे ती मुख्यमंत्री मनक्या जर बाईन भेन जर मानच, तो बाईर ताकद केवढी छ? अफाट ताकद छ। तो वो ताकद तम कायम रखाडे सारू सवाय आयेवाळे काळेमा तम सेवेन बंजारा, लबाना, ख्रिश्चन, मुस्लिम, ईसाई, जतरा काई समाज छ, धर्मेर मराठा, हिंदू, सारी मारवाडी, बामण, कुमट्या, लिंगायत, वाणी, जतरा धर्मेर लोक छो, तम से धर्मेर लोक नरेंद्र मोदी साहेबेर हात बळकत करे सारू महाराष्ट्रेर मुख्यमंत्री हमारो एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र साहेबेरो आणि अजित पवारेर हात बळकट करे सारू आयेवाळे 20 तारखेना तम सेवेन तमारे दान स्वरूपे मता म्हणून सेवेन आशीर्वाद देणो आणि महाराष्ट्रेमा हमारो ई युती सरकारेरो उदो उदो व्हायची आहे आणि से समाजेन जागृत करीची आहे। असो म तमाम सारी मार से नानक्या मोठे से समाजेन मा भगवानेर चरणी प्रार्थना करू छु। फुंडकर साहेबे तम ध्यान दियो, मन तो तमारो राईरो पर्वत हे जाय। करू छु। मन आतेती आवाज औरंगाबाद जायचं, औरंगाबादेती मुंबई जायचं, तो तम सेवेन कामे माईती काम करताणी तम ई से आचो काम कीदे, एर बदल मा तमाम से समाजेन मा धन्य धन्य करताणी तम सेन आशीर्वाद दू छु। जय सेवालाल, जय मर्यामा। लाल महाराज की। बापू जी, आमेन लोके बापू आयेच नी सिद्धपुरेमा।